अउ पूरा प्रदेश भर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थक जतका भी भाई बहिनी मन हे, तोर चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूँ, ये छत्तीसगढ़ी के अपमान बर्दाश्त नहीं किया जाए। महाराष्ट्र में मराठी मूवी चलही, बंगाल में बंगाली मूवी चलही, गुजरात में गुजराती मूवी चलही, उड़ीसा में उड़िया मूवी चलही, तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी मूवी भी चलही। अउ नहीं चलही तो ये फिर ये मल्टीप्लेक्स नहीं चलय, ये कोनो मेर के थिएटर नहीं चलय, कोनो मेर के जतका भी एमन टीम टाम कर करके सब ला बंद करे जाही अउ ठीक से बंद करे जाही, तब एमन ला समझ में आही। बंगाल से, कलकत्ता से, बिहार से, दिल्ली से, बम्बई से जेन मन संचालन करत ना, अपन डोरी ल मढ़ा के रखे, अब छत्तीसगढ़ के डोरी छत्तीसगढ़ महतारी के हाथ में होही, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के हाथ में होही। अब ये मूवी चलही, ककरो बाप में दम नहीं है कि मूवी ल काल से उतार दे। अउ मैं सबो दर्शक मन ला कहत हूँ, सब झन आओ भर भर के, ये मूवी यहाँ चलही अउ सब झन देखव आ करके, अउ जिहाँ जिहाँ भी लगे, ये सब जगह में ये मूवी मन ला देखे बर पहुंचाव। मोर आग्रह है, मोर निवेदन है, तुमन ए मन ला, लइका मन ला संग दू, जेन मन आज अतेक बड़े बड़े काम करके सिनेमा बनाए के हिम्मत करत हे, ओकर मन के हिम्मत ला बढ़ाए खातिर, हौसला अफजाई करे खातिर एकर मन के सिनेमा घर में आवव अउ आ करके भर भर के मया दव, भर भर के दुलार दव, आशीर्वाद दव। ये जतका भी सिनेमा के दुकान खोल के रखे, एमन ला बता दव कि छत्तीसगढ़िया मन कोनो मेर कम नहीं है। अउ एमन ला पैसा ही चाहिए ना, एमन ला पैसा काक चाहिए? सिनेमा के। सिनेमा बनाने वाला मन जेन भी है, तेन मन पैसा लगा के बनावत हे, ओकर मन के पैसा वसूल होवत नहीं। अरे, जब सिनेमा चलत हे, छत्तीसगढ़िया मन आकर सिनेमा ल देखत हे, टिकट कटा के देखत हे, तो तुहर मन में काय पीरा होवत हे? अउ काबर? एकर मतलब ये हे, छत्तीसगढ़ के संस्कृति आगू मत बढ़े, छत्तीसगढ़ी आगू मत बढ़े, छत्तीसगढ़िया कलाकार मन आगू मत बढ़े, छत्तीसगढ़िया डायरेक्टर अउ प्रोड्यूसर मन आगू मत बढ़े। ककरो में दम नहीं है कि एमन आगू बढ़े से रोक सके, छेक सके। अब एकर मन के संग में पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया कलाकार मन के संग में छत्तीसगढ़िया क्रांति सेना है अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी है।